हिन रेज़ कीअं तोखे छॾियो रहा है मुछ चूप वारे मज़े मुंझाए अंबार हीरन जो तो मंझा है पारस सां वञी पाण घसा बिरह जी बेलर बाह बदन में आशिकन खे आग अंदर में मन में मोती चुप चपन में इन उखरीअ में न अन्न कमाए पुछा थींदे आशिक रस्तो राह ॿुधाइनि आम जे लेखे राग था ॻाइनि आलम जाहिल शाह गदा खे जानण चंद वाइस ॿुधाए पुछा थींदे ज़ाहिर उम्र ज़ियान अंदर आहींदो अज़कुरूनी अज़कुरकुम सफ़ा कयो सीनो पंहिंजो लधो पाण में रावल रंगीनो जानण चन चए कीनो कढी छॾियो कोट मां ज़ाहिर उम्र ज़ियान अंदर आबादी वहे पई वजूद में वहदत की वादी वरिया वर्क विसाल जा शौक़ा थी शादी मान की मुंह आ हृदय में हादी हर जा पसंद हक़ खे खुदी जन खाधी जानण चन चए तादी नागन कई पंहिंजे नफ़्स जानण जे नाम मूंखे त मोहे छॾियो अथसि वाह वाह उन त मूं वटि सॼी महफ़िल थी हली थी ॾाढा ख़ुशि थियासीं जेको साईं वारो कला जानण साईं जो चई त खाट आयो मूंखे मारे छॾी किथे वाह वाह रंबो पंहिंजी पाण दसई मुन दो कयो मूंखे पाण बचई रंबो खाट वारो मूंखे पाण बता पोइ करे अरमान पियो अलाह जे घर गया खाट घट घेड़ दसई हलंदो आव अॻे तिजोड़ पई अथई खाॿे पासे तुंहिंजो वेरी बीठो थो विच ते वॻे ते तोहीद जो मुंहुं वार कई मूं अलाह जे घर गया खाट भाग्य चोर खे चयो आहे तूं घर में घिड़ी जे तूं आशिक आहीं लाह साॻो सिरी आयो खड़ हथे हाणे वञ न वरी जे इश्क तुंहिंजे आहे ताब तयो मूं अलाह जे घर गया खाट भाग्य चोर सुञाणे मूंखे विधो आहे चढ़ो मां बि मालीअ ते आहियां मस्त खड़ो वञी वनहन अकरब लाथम करो जानण चन उन महला थो अलाह जे घर गया खाट हा असांजो फ़क़ीर ते ईमान आहे बस हाँ हर जाते छोरी का गाल थी पहुंचो था मेरी फकीर भलाई की मानती है फकीर के बड़ी का गाल मेरी फकीर भलाई हज़रत मूसा जी दावत फकीर थी आयो कब गाल थी बच पूरा मेरी फकीर के पार मानू चौदा आने फकीर को ढेराई बड़ी फकीर के पार फकीर जो बस कोई बार खुश करते रोज रखते